गाड़ी छत्तीसगढ़ में आके रुक गे। अउ जब नाना पाटेकर अपन गाड़ी ले उतरिस ना, जब वो रेंगे ना, त ओकर जूता के आवाज, नाना पाटेकर ला भैंसा देखना रहे। हम छत्तीसगढ़िया आदमी अपन भैंसा ला कामा रखथन? कोठा म रखथन। नाना पाटेकर कोठा के दरवाजा ला खटखटवावत रहे। दरवाजा खुलिस। दरवाजा खुलिस, नाना पाटेकर ला भैंसा देखना रहे, बछरू निकल गे, ओहू नरियावत रहे। नाना पाटेकर के दिमाग खराब हो गे। तभे नाना पाटेकर का कहिथे? अच्छा है, सब अच्छा है। आके मेरे मौत का तमाशा देख रहे हैं, दिमाग खराब कर दिया। क्या करूं बता? अच्छा है, भगवान का दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शोहरत है, बस एक औरत की कमी है। अच्छा है, सब अच्छा है। साले छत्तीसगढ़ लाके मुझे बेइज्जती करा दिया। अच्छा है, सब अच्छा है। साले भैंसा देखना था, बछरू दिखा दिया। अच्छा है। अच्छा लगिस तो जोरदार।